वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। श्री गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधार। बरनौ रघुवर विमल जस जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरौ पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार। पवन तनय संकट हरन मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप। बोलिए हनुमंत लाल महाराज की जय, बोलिए लंबोदर महाराज की जय। बढ़िया सुंदर नदिया चलत हे, खलखल खलखल। जंगल हे, जंगल के झरना नदिया मन बढ़िया खलखल खलखल निर्मल जल के साथ बहत हे। और रूख राई मन अइसे दिखत हे, जानो मानो इही कर बइठ के आज के समय में जइसे आदमी मन सोचथे। हाँ, श्रीमान रैन सिंह यादव, गोलू यादव के डहर ले भगवान श्री राघवेंद्र जी के चरण में 10 रुपया अर्पण होहे। भगवान श्री विनायक जी हा ओला 10 के जगह अरबों खरबों के संपत्ति दे, धन धान्य दे, रिद्धि सिद्धि उकर घर विराजे। अइसन विनायक मानस परिवार के निवेदन विनायक भगवान ला। बोलिए उनके जीवन भक्ति की जय। नारद जी हा जंगल में विचरण करत करत देखिस ओ जगह ला, नीचे ला देखत हे। अतना सुंदर लगिस, इतना मस्त लगिस ओ जगह हा, वो जंगल के पर्यावरण हा, ओकर के प्राकृतिक छटा हा, जेला देख के नारद जी के मन में अपने अपन भाव जाग गे। अपने अपन हृदय में भगवान श्री नारायण के नाम के अतका उत्कंठा जाग गे कि वो सोचे लगिस, जइसे आज के आदमी मन हा जतमई घटारानी जाथे, ओकर बाद इहिचे 1 घंटा का, तेकर ले सांझ ले जाबो नहीं, रात ले बढ़िया खा लेथन, पी लेथन, घूम लेथन, अइसे लगथे नहीं। वहां जाए के बाद मन ह उहां ले आए के मन नहीं लागे। उहां के झरना, प्राकृतिक छटा ला देख के, मंदिर देवाला ला देख के, वइसने ढंग ले आज नारद जी महाराज ह घलो वो जगह ला देखे के बाद विचार करथे कि इही करा मैं तेकर ले नारायण के भजन करतेंव का। अउ बस मन में विचार आइस, अउ मन में विचार आइस तो केहे हे, रावण ह घलो अंतिम समय में लक्ष्मण जी ला किहिस राम जी ह कि हे भाई लक्ष्मण, ये संसार के सबसे बड़े ब्राह्मण अउ सबसे बड़े क्षत्री अउ सबसे बड़े ज्ञानी अगर कोई हे ये जग में, तो वो रावण हे ये समय में। जा, ओकर अंतिम समय में तेहा दू चार बात सीख ले, गुरु ज्ञान ले ले। त ओमे एक बात कहे हे रावण हा मरे के पहिली रणभुइयां में लक्ष्मण भाई ला कि जे अच्छा काम हे, ओला हमेशा जितना जल्दी हो सके कर लेना चाहिए। ये लक्ष्मण ला सिखाए हे, लक्ष्मण ला बताए हे, अउ कहे हे कि हे लक्ष्मण, बुरा विचार, बुरा कर्म ला, गंदा कार्य ला जितना हो सके टालना चाहे, टाल। तो आज वइसने ढंग ले नारद जी महाराज ला घलो घूमत घूमत जब जावत हे ना, तो ओकर मन में विचार होगे कि इही कर भगवान के धुनी रमा के बढ़िया जपतेंव का, भजतेंव का, अइसे कहिके। अब ये विचार जइसे ही मन में आइस, केहेंव ना, वही अच्छा काम हमेशा जल्दी कर लेना चाहिए। अब येला रावण भी कहे, तो आज नारद जी महाराज तुरंत वो वन में उतरिस, वो चलत हे जिहाँ खलखल खलखल पर्वत में धार, जतमई घटा रानी जइसे बहत निर्मल स्वच्छ जल के समीप में बइठ के भिड़ गे श्रीमन नारायण नारायण कहिके। अउ कइसन ढंग ले भिड़े हे, आवन एक भजन के बाद। बोलिए सियापति रामचंद्र की जय। पानी रे पिए पियत भर ले, पानी रे पिए पियत भर ले, राम भजन मैं हर गाहूँ, जियत भर ले मोला मोहि डारे, मोला मोहि डारे तुलसी, ये लिखे रामायण मोला मोहि डारे। भिड़ गे। अब एती नारद के समाधि में बइठती होइस। अब कथे, कतेक दिन ले लइका ह नानचुन रही, धीरे धीरे बाढ़थे। पहिली लइका ला, नानचुन लइका ला अपन दाई ददा के नाम से जानथे दुनिया के मन, गांव के मन, अमलोर के मन। कोनो ल होय भाई, एक तो आधार कार्ड के नाम से डालना, फलाना के लड़का है, फलाना के निवासी है, फलाना के राज्य के। जइसे लइका ह नानचुन बाढ़थे, धीरे धीरे बाढ़त बाढ़त बर ले बिहाव, बिहाव ले लोग लइका, लोग लइका बिहाव, लोग लइका सियान हो जाथे। स्वयं हम खुद नारद जी घलोक जब समाधि में भिड़िस ना, नारायण, नारायण, नारायण कहत कहत, त आप मन टीवी में, टीवी के माध्यम से देखे हो, कई ठन धारावाहिक में जइसे ही तपस्या में बइठथे, त ओकर तेज ह धीरे से प्रकाशित होथे अउ धीरे धीरे फैलत जाथे। अउ जेला याद करे जाथे, ओकर कर सीधा वो बात जाथे। समाधि में जइसे हमन एकर बइठ के ओम गण गणपतये नमः, अइसे कहिके निरंतर जाप करन, 11 दिन ले 12वां दिन अमलोर में एला आय लागही मुसवा सन। ये सही है भाई, हमर कथे कौन कहता है, अजी कौन कहता है कि भगवान का दीदार नहीं होता, आदमी खुद तलबगार नहीं होता। एक बार भक्त प्रहलाद बन के तो देखो, और यूं ही नरसिंह का अवतार नहीं होता। पैर ल उचइस ना, तो आप देखे हो, खंभा ल फाड़ के निकलथे। तो कहे के तात्पर्य यही है, यूं ही नरसिंह का अवतार नहीं होता। आज नारद जी महाराज समाधि में बइठे हे, समाधि में बइठे हे, नारायण नारायण कहत हे, अउ नारायण नारायण कहत हे, त कारण एमे ये हे, सबके मन ह अच्छा चीज में नहीं लगे। एकर भले कई झन कहत हो, ये मन कइसे उदुपहा बइठ गे रामायण में कहिके, हमन तो कहीं चला नहीं जानन। अब ये कोन यहाँ कुर्सी मुर्सी में बइठ के का का करत, बहुत नहीं जानन। ये पारच के मन नहीं जाने, त गांव के तब बड़ दुरिहा के बात हे। बोलिए सियावर रामचंद्र की। त ये संयोग हे भाई, जइसे नारद जी महाराज हा आकाश मार्ग ल घूमत घूमत नंदिया नरवा ल देखिस, जंगल के प्राकृतिक छटा ल देखिस, त ओकर मन हा जम गे कि इही कर बइठ के भगवान के सुमरन करंव का कहिके। वइसने हमरो मन के आज श्री गणेश जी हमरो ऊपर कृपा कर दिस, चलो तेकर ले अमलोर में 2 घंटा 4 घंटा अपन वीडियो शूटिंग कराबो अउ बढ़िया राम कथा गाबो अउ गणेश भगवान के आगू में लड्डू पेड़ा खा के घर जाबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बस अउ कुछ नहीं है। हमन बइठेन त हमर सवाद बर बइठे हन अउ लंबोदर भगवान ला सुनाए बर बइठे हन। अमलोर के मन ला सुनाए बर तो आते रथन। बोलिए सियावर रामचंद्र की जय। आज नारद जी बइठिस कामा? समाधि म। अब देखो, समाधि म बइठे के कारण एक ठन हे, अच्छा चीज ला कोनो आदमी करन नइ दय। एला थोड़ा ध्यान दो दाई ददा हो। गांव में मान लो जाए, गांव में चलो न गा, 3 दिन के रामायण होथे, तेकर ले 5 दिन के करातेन रामायण ला, त ओमे ना पांच झन सहमति पाबे तेहा, अउ 25 झन, नहीं जी, खर्चा बाढ़ जाही, ये हो जाही, वो हो जाही, कतका कन खर्चा हे वो गांव में, तुमन जानत हो, भारी 5 दिन के रामायण, 5 दिन के रामायण करवाबो त कतका खर्चा हे। याने अच्छा चीज बर आदमी हमेशा पैर खींचने वाला हे। काबर? एकर सेती कहत हों संत समाज केहे हे कि जंगल जाके देख, जंगल में जाके देख, हमेशा सीधा पेड़ ला लोगन मन का कर देथे? काट देथे। तेहा जंगल में, अमलोर के जंगल में यहुती जास, पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण, कन्हो डहर चल दे, जंगल में ते जाके देख, सोज लकड़ी ला, काम के लइक लकड़ी ला, सोज लकड़ी ला हमेशा काट दिए जाथे अउ टेड़गा बेड़गा ला हमेशा छोड़ दिए जाथे। कारण का हे? याने कहे के मतलब इही हे, अच्छा कार्य करबे ना त हमेशा व्यवधान आथे, अउ ते बुरा काम करना हे ना, चल ना भाई तबला वाला, सांझ हो गे हे, एक कन जातेन मोड़ा गांव डहार, अइसे कहि दे, वो बाबू ह काम करत रही, तहू ल छोड़ के भैया बलात हे, मतलब समझ जाओ, सियावर रामचंद्र की जय। अब वही ल कहि दे, 3 घंटा रामायण पढ़ना हे जी, ये चौक में पानी टंकी तीर करा, तब वो कही, नहीं भाई, मोर कर, I am sorry, मोर कर टाइम नहीं है, अइसे कही। त राम रामायण बर समय नहीं है। अब ओती जाए बर गाड़ी घलो निकल जाही, पेट्रोल नहीं डलाए लागे, वो खुद अपन डलवा के चल दिही, हो जाए बस। नारद जी महाराज ला जब अच्छा कार्य म समाधि म बैठिस ना, त सबले पहिली सिंहासन डोल गे इंद्र, स्वर्ग के राजा। स्वर्ग के राजा के सिंहासन डोले ला लग गे, अउ सिंहासन डोले ला लग गे, तब वो सोचथे, हे भगवान, नारद अइसे दारी कभू नहीं बैठे समाधि, समाधि में का सोच के बैठे, मोला समझ नहीं आत हे, जमत नहीं है। जैसे पड़ोसी घर अच्छा अच्छा हक हुन्नर होत नहीं, अच्छा अच्छा कार्यक्रम होत नहीं, त पड़ोसी हा, दूसरा पड़ोसी हा, आजकल ये एकदम छोटे से बात है भाई, पड़ोसी घर 12 महीना कहीं ना कहीं अच्छा अच्छा चीज होवत हे, बढ़िया बढ़िया चीज होवत हे, तब बाजू पड़ोसी वाला ओकर अच्छा चीज ला देख के नहीं सह सके। सही है गलत? इकर घर का अइसे पाए रे, ते में रोज दिन 12 महीना अच्छा अच्छा चीज करत हे। वैसने नारद जी महाराज बैठ तो गए हे समाधि में, बढ़िया कहत हे, नारायण, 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 नारायण। एती स्वर्ग के सिंहासन डोले ल लग गे। नारद जी के समाधि, नारायण के जाप, अब एती इंद्र के सिंहासन डोले ल लग गे। सोचे ल पड़ गे, मोला समझ नहीं आत हे, कभू तो इसने नहीं बैठे, न कभू ये एक जगह बैठ नहीं सके। कारण हे दाई ददा हो एमे, नारद जी ह कभू एक जगह नहीं रुक सके, ओहा, ओला श्राप मिले हे। और ये श्राप एकर सेती मिले हे कि वो कई झन ला साधु बना दिस, तेकर सेती मिले हे नारद जी ह। नारद जी ला श्राप मिले रहिसे, जतका एक देसी गाय ला, देसी, हमर घर में देसी गाय हे नी, जे देसी गाय ला दुहे में जतका समय लगथे ना, ओतकी बेर ले ते एक जगह रुक सकथस, अउ ओकर ले ज्यादा टाइम होही नी, ते तोर मुड़ी ह मोरेच में फूट जाही। बोलिए सियावर रामचंद्र की। ये ओला श्राप मिले हे, तेकर सेती ना आज इंद्र घलो सोचत हे, अइसे दारी तेकर मुड़ी कान फूट जातिस अतका बेर ले, लेकिन अइसे का करत का हे, जेकर सेती एकर ना तो मुड़ फूटत हे, ना तो एकर समाधि हटत हे। कारण का हे? वो नारायण के जाप करत भाई, नारायण के। आप देखे हो टीवी मन में, मोबाइल मन में ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय कही कही के कतको राक्षस ह वरदान मांग डारिस। हई, ओम ब्रह्मदेवाय नमः की कई झन वरदान मांग डारिस। का का वरदान जानत हो नी? न दिन के मरो, न रात के मरो, न ऊपर मरो, न नीचे मरो, न अस्त्र से मरो, न शस्त्र से, न नर से, न नारायण से, अइसे अइसे आशीर्वाद मंगइया। अउ हमर असन कर महादेव कहीं प्रगट हो जाही नी, बता हरिश्चंद्र तोला का चाहिए, अइसे कही नी, ते सोचे ल भुला जाबो, काला मांगों साले ल, अइसे कही। बोलिए सियापति रामचंद्र की जय। आज ना नारद जी के समाधि अउ इंद्र के सोचे में पड़ गे हे कि हे भगवान, हो न हो कहीं मोर इंद्रासन के चक्कर में तो नहीं हे, कहीं मोर ये इंद्रासन ला तो नहीं मांगत हे, कामना करे होही। काबर? एकर सेती कि वो समय जे मन तपस्या करे, जे प्रसन्न करे ना, कोनो देख ले राक्षस मन तो सीधा कहि दे, मोला तीनों लोक में राज्य चाहिए, स्वर्ग में, नरक में और धरती में, अइसे कहे। तीनों लोक में सब ही वरदान मांगे। त यहू सोचत हे आज काम हे ना, काम कोन हा? ये मन हा। मन याने इंद्र, जेला ये शरीर में मन कथन ना, वो हमर शरीर में इंद्र के काम करथे। अब विचार करके देखो, भले हमन अतकी झन बइठे हन, जादा झन नहीं बइठे हन, लेकिन एकर बइठे हन तभो ले हमर मन ह कहाँ कहाँ नहीं भटकथे। राम कथा सुने बर बइठे हन, अच्छा बात हे, लेकिन बइठे के बाद भी सांझ हो गे, तेकर ले कन चाय पी के आ जातेंव का? नहीं भई, अभी नहीं जाऊं, आरती कर लेलन का? एक गणेशच वाला मन कहात होही, ये मन आरती कर लेतेन का? भले चलत हे राम कथा, लेकिन ओमे मन नहीं हे। कामे मन हे, ये दइसे कर लेतेन का? आज इंद्र हा सोचत हे कि कहीं ये इंद्रासन के चक्कर में तो नहीं हे नारद जी। तुरंत याद करथे कामदेव ला, कामदेव ला तुरंत बुलाथे, कथे कि भैया जा तो नारद जी महाराज वो निर्जल जंगल में बढ़िया नारायण के समाधि में भिड़ गे हे, कोन जनी का मांगना हे, का चाहत हे, का सोचे हे, का विचार करे हे, मोला कुछ समझ नहीं आवत हे। ते ओकर समाधि ला एन केन प्रकारेन साम दाम दंड भेद से ते हा ओकर समाधि ला ध्वस्त कर, तब भेद बनही। अब राजा कहत देरी हे, प्रजा करत देरी नहीं हे। इहाँ त गांव कोतवाल हाँक पारथे, काली सोसाइटी खुलही, चावल ले लो, अइसे कही नहीं, जे नहीं आदमी जाए तहू जाही। काबर एक महीना बंद हे, अइसे कही नहीं खुले, अइसे कही तानो बतात हूँ। सोसाइटी में अंगूठा चपकई में हलाकान हो जाबे। बोलिए सियावर रामचंद्र की जय। इंद्र जी किहिस कामदेव ला कि जाव आप और नारद जी के समाधि ला एन केन प्रकारेन जइसे भी होय आप भंग करो तभी बनही। अउ कइसन ढंग ले भंग करही, आवन एक भजन के बाद। बोलिए सियापति रामचंद्र की जय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। पुर जाही तोर मन के सुपना रे, एक दिन पुर जाही तोर मन के सुपना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही काया रे, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही चोला रे। मन मंदिर मा दीप जला ले, जीवन के रस्ता बना ले गा। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगा ले गा। मन मंदिर मा दीप जला ले, जीवन के रस्ता बना ले गा। दया धर्म ला मन मा बसा के, राम से लगन लगा ले गा। जैसे आकाश मा उड़ते सुगना रे, जैसे आकाश मा उड़ते सुगना रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही काया रे, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही चोला रे। हीरा जैसे तोर तन हे सुंदर, चन चन हवा का तोर काया। राम नाम ला भज ले भैया, छोड़ जगत के तैं माया। हीरा जैसे तोर तन हे सुंदर, चन चन हवा का तोर काया। राम नाम ला भज ले भैया, छोड़ जगत के तैं माया। जैसे आकाश मा उड़ते चंदा रे, जैसे आकाश मा उड़ते चंदा रे। तोर सुंदर सुंदर काया, तैं छोड़ जगत के माया। मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही काया रे, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही काया रे, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही चोला रे, मन ला मिला ले हरि गुण गा ले तर जाही काया रे। आज एक दिन उड़ जाही तोर मन के सुपना रे। बोलिए लंबोदर महाराज की जय।